सगळ्यांक नमस्कार. गुरुतत्व म्हणल्यार मनुष्य जिवनांतू अत्यंत मुख्य. तसले गुरुले साकार गुरुतत्वाचे साकार रूप जालें तसले आमगेले गुरु सुधींद्र तीर्थ स्वाम्याले उडगास काडटरी गुरुस्तुती मुखेन कार्यक्रमाक एक स्पर्श दिवत तसले एक प्रामाणिक प्रयत्न. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनांतू आमगेल गुरु सद्गुरु श्री सुधींद्र तीर्थ स्वाम्याला नमन करतरी आमगेल गुरु प्रसक्त काशी मठाधीश श्रीमद श्री संयमींद्र तीर्थ स्वाम्याला चरण कमलांक मना दकुनुची साष्टांग वंदन करतरी आमगेल ग्रामदेव सहस्रलिंगेश्वराला स्मरण करतरी तशीची आमगेल आराध्य देव श्री लक्ष्मी वेंकटरमणाला स्मरण करतरी आजी आमगेले आमंत्रणाक आमगेल आव्हानाक एक योग्य रितीरी स्पंदन दिवन आमचेरी मेगेल अन्नाचेर आसच्या पुरो अण्णाचेर आसच्या पुरो आमगेल घराचेर आसच्या पुरो आमचेरी प्रीती दवरून आयिल्ले तुम सक्कड जन बंधू बांधवांक तांतू आप्त आसच्या पुरोंची आत्मीय आसच्या पुरोंची आप्तेश्ट आसच्या पुरोंची बंधू वर्ग आसच्या पुरो मित्र वर्ग आसच्या पुरो सक्कड जनांक एक वाक्यार सांगता म्हणून जाल्यार हें इतली जन सांगले हांवें विंगड विंगड केल्ले म्हूण लेखनुकाची एक वाक्यार सांगता म्हणून जाल्यार आयल तसल सर्व प्रीतीपात्रांक प्रीतीक भाजन जलल जन प्रीतीक सुपात्र जलल जन कोणाल तोंडाचे मंद हासारी आमगेल आंगांत चैतन्याचे अनुभूत जेतकी खुशेचे अनुभूत जेतकी तसले सर्व जन प्रीतीपात्रांक परमात्माले अद्भुत कलाकृत जलल तुम सक्कड जनांकय हांव आयचे हें कार्यक्रमाक प्रीतीन मेगेल अन्नाल तर्फीन हलेमार वासुदेव प्रभु कृष्णमामू बेटर नोन एज कृष्णमामू तशीची मेगेल अम्मा गीता प्रभु ओटूची हे कार्यक्रमाचे एक कल्पने मनांत आयिल्ले तसले व्यक्ती मेगेल अण्णा हलेमार राघवेंद्र प्रभु तशीची हांगेल धर्मपत्नी म्हळ्यार मेगेल वन्नी पूजा राघवेंद्र प्रभु हांगेल तर्फीन मात्र न्ही आमगेल सगळे हलेमार कुटुंबेचे प्रति एक सदस्याल तर्फीन तुम सक्कड जनांकय प्रितीन स्वागत करता. स्वागत सुस्वागत. यांचे एक अवकाश आज हांव हांगा आमगेले ಒಟ್ಟು ಆಮೇಲೆ ಮಧ್ಯಂತೂ ಉಪಸ್ಥಿತ ಶಿತಸಲೆ ಕಾಲ್ಚೆ एक दासवाणी कार्यक्रम यशस्वी जावन आमकां चलोवन दिलो तसले मेरू गायक नरसिंह नायक माम हांकांय हांव स्वागत करता कार्यक्रमाक. तशीची आयची हें संगीत कचेरी एक योग्य रितीर चलोवन दिवचे आयिल्ले तसले मेरू गायक आनीक आमगेले जाल्ले प्रितीचे जयतीर्थ मेवुंडी हांकांय हांव कार्यक्रमाक स्वागत करता. ಸರ್ ಉಪ್ಪಿನಂಗಡಿಯ ಜನತೆಯ ಪರವಾಗಿಯೂ ನಾನು ನಿಮ್ಮನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸರ್. ಮೊದಲ ಬಾರಿ ಉಪ್ಪಿನಂಗಡಿಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ತಾವು. ಹಾಗೆಯೇ ನಾನು ನನ್ನ ಹಿರಿಯಣ್ಣನಾದ ಹಲೆಮಾರ್ ರಾಘವೇಂದ್ರ ಪ್ರಭು ಇವರಲ್ಲಿ ನಿವೇದನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇನೆ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ ಅವರು ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಸರ್ ಅವರನ್ನು ಗುಲಾಬಿ ಕೊಟ್ಟು ಒಂದು ಗೌರವದ ಸೂಚಕವಾಗಿ ಪ್ರೀತಿಯ ಸೂಚಕವಾಗಿ
ಪ್ರೀತಿಗೆ ಮಿಕ್ಕಿದ್ದು ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ. ಪ್ರೀತಿಯ ಸೂಚಕವಾಗಿ ಗುಲಾಬಿ ಕೊಟ್ಟು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ಅವರಲ್ಲಿ ನಿವೇದನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. आनंद पायचे मुंजेचे ओटू अनंत प्रभु तंगेले जयतीर्थ मेवुंडी सर अंका योग्य रीतीचे 7 दिवचा काही तसले सर्व संगडिगांकय गुलाबी दिवन स्वागत करतांची. हार्मोनियम अंतू नरेंद्र नायक माम, नरेंद्र एल नायक आणि तशीची तबलांतू रूपक कलुरकर, पक्वाजांतू यंगन श्रीदत्त प्रभू, ताळांतू हांव कसं म्हणचें म्हणा आमगेल सॉलिड चेरको तगेले बापसुले कला पोषणे तक्कैला भारी चांग विषय कराय गिरीश नायक. ಧನ್ಯವಾದ. ಇನ್ನು ಮುಂದಿನ 2 ರಿಂದ 2.5 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲವೋ ಎಷ್ಟೋ ಸರ್ ಈ ವೇದಿಕೆ ಸಂಪೂರ್ಣ ನಿಮ್ಮದು. ತಮ್ಮ ಗಾಯನದಿಂದ ಅಮೃತ ಧಾರೆಯನ್ನು ಹರಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದೀರಿ ಅಂತ ಆಶಯ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸರ್. ಧನ್ಯವಾದಗಳು. ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಸ್ವಲ್ಪ ಮೀಟ್ ಹೆಚ್ಚು ಹರೇ श्रीनिवास हरे वल्लभ हरे वल्लभ श्रीनिवास हरे वल्लभ श्रीनिवास हरे वल्लभ श्रीनिवास हरे वल्लभ श्रीनिवास प्रभु दुख हारो हरे वल्लभ हरे वल्लभ श्रीनिवास प्रभु दीन दुख हरे वल्लभ श्रीनिवास हरे वल्लभ हरे वल्लभ श्रीनिवास हरे वल्लभ श्रीनिवास प्रभु दीन प्रभु दिन हरे
ಧನಿ ನಿ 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 ರೇ ರೇ ಗ ಮ ಗ ರೇ ಗ ರೇ ಸಾ ರೇ ವಲ್ಲಭ ಧನಿ ರೇ ಧ ರೇ ಧ ಸಾ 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 ಹರೇ ವಲ್ಲ ರೇ ಗರಿ ನಿ ದ ಧ ಗ ಗ ರೇ ನಿ ದ ನಿ ರೇ ಗ ಮ ಧ ಮ ಗ ರಿ ನಿ ದ ಧ ನಿ ಮ ಗ ನಿ ರೇ ಗ ರೇ ಸಾ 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 ಹರೇ ವಲ್ಲಭ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪ್ರಭು ದೇನ ಪ್ರಭು ದೀನ ದುಃಖ ಹರೋ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಹರೇ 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 ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಪ್ರಭು ದಿನ ದಿನ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪ್ರಭು ದೀನ ಹರೇ ವಲ್ಲಭ ದೀನ ದೀನ ಶ್ರೀನಿವಾಸ ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹರೇ ವಲ್ಲಭ ದ ಸಾ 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 ನಿ ದ ಮ ಗ ರೇ ರೇ ಗ ಮ ಗ ರೇ ರೇ ಗ ರೇ ಮ ರೇ ಧ ರೇ ಗ ಮ ಧ ಮ ಗ ರೇ ಧ ಮ ಗ ರೇ ಗ ರೇ ನಿ ದ ನಿ ರೇ ಸಾ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿ ವಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹರೇ ವಲ್ಲಭ
प्रभु दीन दुख हर श्रीनिवास रे वल्लभ निध निरे गम धम रे निध निरे गम रे वल्लभ धनि रे धनि रे धरे धग धरे रे नि धनि रे गरे नि ध गरे नि ध गरे नि ध स नि ध नि रे ध रे ध नि ध स धनि नि रे रे ग म ग रे ग म रे ग रे म ग रे स ग रे स हरे वल्लभ वल्लभा हरे वल्लभ श्रीनिवास प्रभुदे दीन दुख दीन दुख रो हरे श्रीलभ हरे वल्लभ हरे वल्लभ श्रीनिवास प्रभु दीन दुख हरो हरे वल्लभ दे दे दीन दुख दीन दुख हरो हरे वल्लभ
ಹರೇ ವಲ್ಲಭ ಧನಿ ರೆ ಗರಿ ಧನಿ ರೆ ಗರಿ ಧನಿ ರೆ ಗರಿ ಧನಿ ರೆ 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 ಗರಿ ಧನಿ ಗರಿ ನಿ ದ ಗರಿ ನಿ ದ ಸಾ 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 ರೇ ವಲ್ಲಭ ವಲ್ಲಭ ಶ್ರೀನಿ ಶ್ರೀನಿ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಹರೇ ಶ್ರೀನಿ ಹರೇ ವಲ್ಲಭ ಹರೇ ವಲ್ಲಭ ರೇ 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 ಗರೆ ಸಾ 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 ಗರೆ ಸಾ ಗರೆ ಸಾ ಹರೇ ವಲ್ಲಭ ರೇ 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 ಗರೆ ಮರೆ ಧಾರೆ ರೇ ಗ ಮ ಧ ಮ ಗ ಗರೆ ರೇ ಸಾ
सा सा रे वल्लभा धा रे ध सा रे सा रे वल्लभा धनि ध सा धनि ध रे धनि ध रे वल्लभा धनि ध ग रे ग म ग रे म ग घ रे नि नि ध म ध नि सा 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 वल्लभ म ध नि रे ग रे नि ध ध नि नि रे रे ग ध म ग रे ध म ग रे ग म ध म ग रे ग रे म रे ध धम ग नि ध नि रे सा नि ध नि रे सा नि ध नि रे सा हरे वल्लभा धम ग रे नि ध नि रे म ध नि ध सा म ध नि ध सा हरे वल्लभा म ध म ग म ग रे ग रे ग रे रे ग रे ग म ग रे ग रे नि ध नि रे ग म ध म ग रे नि ध नि म ध नि ध रे रे सा सा हरे वल्लभा हा हा हरे वल्लभा हरज सुनो तिरुमलवासा हरज सुनो हरज सुनो तिरुमलवासा हरज सुनो हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है तिरुमलवासा वेंकट गोविंद हरे श्रीनिवासा हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो हरज सुनो है तिरुमलवासा वेंकट गोविंद हरे श्रीनिवासा हरज सुनो हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है हरज सुनो है तिरुमलवासा वेंकट गोविंद हरे श्रीनिवासा हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है तिरुमलवासा हरज सुनो है तिरुमलवासा
तिरुमले वासा तिरुमले वासा अरज सुनो है तिरुमल वासा वेंकट गोविंद हरे श्रीनिवास अरज सुनो है तिरुमले वासा रे गरिजा अरज सुनो है तिरुमले वासा गरिजा गरिजा अरज तिरुमले वासा तिरुमले वासा शंख चक्र गदा पद्मले अरज सुनो रे तिरुमले वासा अरज सुनो रे तिरुमले वासा सुनो रे तिरुमले वासा तिरुमले वासा सुनो श्री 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 तिरुमले वासा अरज सुनो तिरुमले वासा तिरुमले वासा तिरुमले वासा तिरुमले वासा अरज सुनो है तिरुमल वासा वेंकट गोविंद हरे श्रीनिवास वेंकट गोविंद हरे श्रीनिवास अरज सुनो रे तिरुमले वासा अरज सुनो अरज सुनो अरज सुनो
ಎಲ್ರಿಗೂ ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಈ ಬ್ರಹ್ಮೋಪದೇಶದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಲಾವಿದರಿಗೆ ಮುಖ್ಯ ಧ್ವನಿ ಕಾಯ್ಕೊಳ್ಳೋದು ಬಹಳ ಕಷ್ಟ. ಆದರೆ ಈ ಬೇರೆ ಬೇರೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗೆಲ್ಲ ಹೋದಾಗ ಎಲ್ಲೋ ನೀರು ಅಥವಾ ಕ್ಲೈಮೇಟು ಆ ಧೂಳ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಆಗಿ ತುಂಬ ಧ್ವನಿ ಇವತ್ತೇ ನಾನು ಹಾಡಿದ್ದು ಒಂದು ಸ್ವರ ಹಚ್ಚಿರೋದೆಲ್ಲ ಭಗವಂತನಿಗೆ ಸೇರಬೇಕು, ಅಷ್ಟು ನನಗೆ ಹಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಮುಂಜಾನೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿದರೆ ಅದು ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಬೋದು ಅಂತ ನಾನು ಅಂದ್ಕೊಳ್ತೀನಿ. ನಾವೆಷ್ಟೋ ಔಷಧಗಳನ್ನು ತಗೊಂಡ್ರೂ ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಕೈ ಕೊಟ್ಬಿಡ್ತದೆ ವಾಯ್ಸು, ಏನು ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ. ಹೀಗಾಗಿ ನಾನು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ಆ ಧ್ವನಿ ಓಪನ್ ಆಗದೊರ್ತು ಏನು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರೋಂಗಿಲ್ಲ. ಎಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಕಲಾವಿದರು ಇವತ್ತೇ ನಮ್ಮ ಒಟ್ಟಿಗೆ ಇದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಆ ಹುಡುಗನ ತಂದೆ ತಾಯಿ ಎಲ್ಲ ಪರಿವಾರದವರು ಬಹಳ ಒಂದು ಸಂತೋಷದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದ ಒಂದು ಮೂಲಕವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿನ್ನೆ ಸರು ನರಸಿಂಹನಾಯಕ್ ಸರು ನಿನ್ನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ಹಾಡಬೇಕು ಅಂತ ತುಂಬ ಇದೆ, ಆದರೆ ಅದು ವಾಯ್ಸೇ ಓಪನ್ ಆಗ್ತಾಯಿಲ್ಲ. ಆದರೂ ನಾನು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀನಿ, ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ನೀವು ಅಷ್ಟೇ ಪೇಷನ್ಸಿಂದ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ರಿ, ಇದು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ಕರೆ ಅಂದರೆ. ಇವಾಗ ಅಭಂಗ ಮತ್ತು ದಾಸರ ಪದಗಳನ್ನು ಹಾಡ್ತೇನೆ. ಅದರಲ್ಲಿ ಸರ್ ಕಾಂಪೋಸಿಷನ್ ಒಂದೆರಡು ಹಾಡುವಂಥ ಆಸೆ ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಅವ್ರು ಎದುರುಗಡೆ ಹೊತ್ತು ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಒಳ್ಳೆ ಕಾಂಪೋಸು ಮಾಡಿದ್ದು ನಾನು CD ಮೂಲಕ ಅದು ಹಾಡಿದ್ದೇನೆ. ಹೀಗಾಗಿ ಇವತ್ತೇ ನಾನು ಅಭಂಗ ಮತ್ತು ದಾಸರ ಪದ ಹಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀನಿ. ಬಟ್ಟು ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲೇ ಮತ್ತೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಾನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಓಕೆ. राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय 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 राम कृष्ण हरे जय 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 राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम क्या बात जय जय राम कृष्ण हरे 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 कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम राम जय जय राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण राम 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 जय जय राम राम कृष्ण राम
जय राम जय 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 जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरे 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 कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम जय जय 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 राम कृष्ण हरे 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 जय जय
Krishna Hare, Jai Jai Rama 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 Krishna Hare. वाह वाह क्या बात Sagam pagamagani gaza pagamaga ni pagamaga gamani pagamagani gaza gamapani gamapani sane pa gamani pagamaga
देवाची आळंदी देवाची आळंदी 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 देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी गाठी इंद्रायणी आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची अंगणात
ते झाड कैवल्याचे कैवल्याचे इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी उजेडी आले उजेड मोने उजेडी राहिले उजेड मोने उजडी राहिले उजड होऊन उजेडी राहिले उजेडी राहिले उजेड होऊन निवृत्ती सोबत निवृत्ती सोपान मुक्ता बाई मुक्ताबाई उजेडी राहिले उजेड होऊन उजडी राहिले उजड होऊन निवृत्ती सोपान मुक्ता बाई इंद्रायणी काळी इंद्रायणी देवाची आनंदी देवाची आनंदी लागली समाधी ज्ञानेशाये इंद्रायणी काळी इंद्रायणी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी देवा विठ्ठला इंद्रायणी विठ्ठला इंद्रायणी इंद्रायणी
ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯ ಮಂಗಳ ಸುಗುಣೇ ತರಂಗ ಮುನಿ ಕುಲೋತ್ತುಂಗ ಬೆಳಮ್ಮ ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯ ಮಂಗಳ ಸುಗುಣೇ ತರಂಗ ಮುನಿ ಕುಲೋತ್ತುಂಗ ಬೆಳಮ್ಮ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯ ಮಂಗಳ ಸುಗುಣ ತರಂಗ ಮುನಿ ಕುಲೋತ್ತುಂಗ ಬೆಳಮ್ಮ ತುಂಗಾ ತೀರದಿ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಚಲುವ ಸುಮುಖ ಬಳಿಯಲ್ಲಿ ತಿಲಕನ ಮಗಳು ನೋಡಮ್ಮಯ್ಯ
ಚಲುವ ಸುಮುಖ ಬಳಿಯಲ್ಲಿ ತಿಲಕನಾಮಗಳು ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಜಲಜಮಣಿಯು ಹಾಡಳು ತುಳಸಿ ಮಾಲೆಗಳು ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಸುಲಲಿತ ಕಮಲದ ಧರಿಸಿದನೆ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಕುಲಗಿರನಲ್ಲಿ ಜನಿಸಿದ ಕುಲಗಿರಲ್ಲಿಸಿದ ಪ್ರಹ್ಲಾದನು ಕಾಣಲಿಹನಮ್ಮ ತುಂಗಾತೀರದಿಂದ ಸುಯತಿವರನಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿ ವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿ ವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಸುಂದರ ಚರಣಾರವಿಂದ ಸುಂದರ ಚರಣರವಿಂದ ಸುಮಕುಟಿಯಲಿಂದ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ವಂದಿಸಿ ಸ್ತುತಿಸುವ ಮುಸುರರೂಪರನ್ನ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಚಂದದಲಂಕೃತಿಯಿಂದ ಶೋಭಿಸುವ ಆನಂದ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಹಿಂದೆ ವ್ಯಾಸನ ಹಿಂದೆ ವ್ಯಾಸನ ವ್ಯಾಸಮುನಿ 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 ಹಿಂದೆ ವ್ಯಾಸಮುನಿ ಹಿಂದೆ ವ್ಯಾಸಮುನಿಯ ಎಂದೆನಿಸಿದ ಕರ್ಮಂದಿಗಳ ರಸ ಅಖರಿಂದ ರಹಿತನೇ ತುಂಗಾತೀರದಿ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿ ವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ತುಂಗಾ ತೀರದಿ ನಿಂತ ಸುಯತಿ ವರನ್ಯಾರೆ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿವಂದಿ ಪರಿಗೆ ಅಖಿಲಾಂತ ಸಂಧಿಸುವ ಬೇಡಮ್ಮಯ್ಯ ನಭಮಣಿಯೊಂದದಿ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ನಭಮಣಿಯೊಂದದಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ರಾಜಿಸುವ ಅಭಿನವ ಜನಾರ್ದನ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ ಅಭಿವಂದಿ ಪರಿಗೆ ಅಖಿಲಾರ್ಥವ ಸಲ್ಲಿಸುವ ನೋಡಮ್ಮಯ್ಯ
ಶುಭ